मौसमियात खाते सॼे मुल्क में बरसातुनि जी अॻकथी करे छॾी आहे। मौसमियात खाते मूजिब 25 जून खां मानसून जी बरसातुनि जो सिलसिलो शुरू थींदो, जेको 2 जुलाई ताईं जारी रहंदो। मौसमियात खाते जो चवणु आहे त 25 खां 29 जून ताईं लाहौर, सियालकोट, नारवाल, गुजरावाला, हाफिजाबाद, शेखुपुरा ऐं ॿियनि इलाइक़नि में तेज़ बरसात जो इम्कान आहे, जॾहिं त 26 खां 28 जून ताईं इस्लामाबाद, रावलपिंडी, अटक, चकवाल, जहलम, एबटाबाद, मानसेरा, पिशावर, चारसदा, नौशेरा, कोहाट, बुनेर, शंगला ऐं कोहिस्तान में तेज़ बरसात जो इम्कान आहे। मौसमियात खाते मूजिब तेज़ बरसातुनि खां पोइ जाबलू इलाइक़नि में लैंड स्लाइडिंग ऐं हेठियनि वारनि इलाइक़नि में ॿोॾि जो पिणु इम्कान आहे।